वो फलदान होत देरी हे। फलदान होय तहन नंबर सेंड हो जाथे। हाँ, गोठियात, हाँ, 12 बजे, 2 बजे रात ले, अउ सबो ला गोठिया डारे। अउ साल भर में, है नी, साल भर के बाद शादी करबो कही, त फेर अउ गए मुड़िया में ठोके। इतना गोठियाही, है नी, रोज गोठियाना हे, त सबो ला गोठिया डारे। अउ बिहाव होवे त काला गोठिया। वो तो रोज गोठिया हे, पति सन झगड़ा होय कोई कारण नहीं। एला समझाओ, ये जब ले मोबाइल आए हे नी, पूरा दुनिया ल बिगाड़त हे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, परिवार में सुमति नहीं हे। ये मोबाइल बिगड़े, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर वाला कमा के आथे दिन भर, है नी? अउ दिन भर में कमा के आथे, तब हाँस के लोटा पानी दे दे, हाँ, ले गोड़ हाथ धो ले, मैं चाय बना, त नहीं, वो आए, आए, बइठे, है नी? भोजन बनाथे रसोई कमरा में, भोजन बन गे त उठ कर ले मैसेज कर दे, खाना खाओगे क्या जी? कइसे? अब मैसेज करबे त ओतका टाइम नहीं हे। पति बर लोटा में पानी धर के जाते, खाना खा ले तो महाराज। अइसे कथे त वो नहीं खवइया घलो खातिस। अब ते मैसेज करबे त ददा के नहीं लागत। भई के नहीं खाओं कही। तहन वो कही, मैं खा सो रही हूँ, त सूत जा, मर जा। हो गे ना टेंशन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ओती मुंह करके सूत गे, पत्नी एती मुंह करके, वो अपन संगवारी का फोन करत हे, वो अपन संगवारी का, दू झन में मनमुटाव हो गे, तलाक हो गे, कारण का? ये सब बात। अपन अपन, हाँ, काम ल बनाओ, वो मोबाइल बने दुरुपयोग बर, दुरुपयोग झन कराओ। जीवन में दरार मत आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने चलत चलत नंबर सेंड हो गे, महीना भर, साल भर बात करे, अउ शादी हो गई त सबो ला गोठिया डारे। वो काम बुता म नहीं जाही त तो ठेका रखत रही तो। अउ काम बुता म जाथे तहन झगड़ा शुरू हो जाथे। आंगारी कइसे गोठिया सही? अभी कइसे? तोला काला खोजवही हो, कमाई नहीं जाही त। ई जीवन के दुख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बोलना ओतकी चाहिए जतका जरूरत हे, है नी? हाँ, जतका बोलत हस ना, ओतकी में संतुष्टि मिल जाए। अतका झन बोल के कोनो असकटा जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जबान ला ब्रेक रखाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जरूरत हे, ओतकी बोल। गुरुदेव, 2 मिनट के समय। जी, जी। हेलो, सभी भाइयों एवं से निवेदन है कि कृपया करके आप लोग बाड़ा में जाएं, लेडीज लोग आगे पूरा खड़े हैं, आपसे करबद्ध निवेदन है, बाड़ा में पूरा जगह है, जितना यहाँ लड़का बैठे हैं सबसे करबद्ध निवेदन है भैया, आप लोग बाड़ा में जाकर बैठ जाएं भैया, आप ही लोग का कार्यक्रम है भैया। लेडीज लोग बच्चे लोग को लेके आ भी नहीं पा रहे हैं भैया। और इधर से भी लड़के लोग से निवेदन है, बाड़ा में जगह है, आप सबसे विनम्र निवेदन है, जगह का अभाव है, आप सबसे बारंबार निवेदन है भैया, बाड़ा में जाएं, शांति व्यवस्था बनाकर कथा को सुचारू रूप से आगे बढ़ाने में सहयोग प्रदान करें। कृपया शांति व्यवस्था, शांतिपूर्वक। भैया, आप लोग बाड़ा में जाएं भैया। लड़की लोग अभी रुक जाएंगे, महिलाएं, दीदी माताओं से अनुरोध है, कृपया अभी वहीं थोड़ा देर रुक जाएंगे। कृपया शांति का परिचय देते हुए आप सबसे विनम्र आग्रह है, बाड़ा में जाएंगे। ये कथा आप सबका है। भैया, आप लोग से भी निवेदन है, बड़े भैया, आप लोग से निवेदन है, बाड़ा में भैया रास्ता छोड़ दीजिए भैया, आने जाने के लिए। रास्ता बस छोड़ दीजिए, आप सबसे विनम्र निवेदन है, आने जाने के लिए रास्ता छोड़ दीजिए। कथा प्रारंभ करो। Hello, hello. हाँ, माता मन, आगे बढ़ जाओ, आगे जगह है, बैठो आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबो को पिला जा। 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 जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। नांदिया भैया पार्वती बैठार के लानत हे, जइसे नांदी से कैलाश उतर गे अउ शिव जी बैठ गे बर के खाल्हे में, अब माला जाप करे लग गे। दादा देखो, नावा नावा नहीं माने हे, पार्वती भात के पानी नहीं पीस, नौकर सन गोठियाइस नहीं। शिव जी बैठ के आंखी मूंदे हे। पार्वती एती देखी के भतका, एती देखी के चटार, आई, यहाँ घर में कुरिया कहीं नहीं हे तई। न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का, बघवा, बइला अउ सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा गोठियाही का समझही? हाँ, कही, कही बिचारा। बइला, बइला हो भाई, हो, हो। अउ सांप तो सो भाई, सोए। है नी? हाँ, हाँ। पार्वती बड़ा दुख हो गे, हे भगवान, ये घर न कुरिया कहीं नहीं हे तई। अब इहिचे हमला राखे हे। एला ओघरदानी कथे, दुनिया लिए देथे, लेकिन एकर कर कहीं नहीं। तब, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। प्रभु, ये बिराना में बइठे हा, हाँ, मोर संग गोठियात नहीं हन, बतरात नहीं हन, आँखी मूंद के बइठ गे, बर बिहाव भजन करे के मौका नहीं मिलिस होही, तभी मूंदे हे, संझा उघारही कहा। वो नी उघारे दादा, वो बइठ गे, बइठ गे जोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। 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 सूरत तेरी बड़ी है प्यारी, अखियाँ हैं नूरानी। सूरत है तेरी बड़ी प्यारी, अखियाँ हैं नूरानी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। शिव जी तपस्या करत हे, एक दिन, दू दिन, तीन दिन पूजा करत हे, तपस्या बइठ गे दादा। नावा नावा नी नहा हे पार्वती, नौकर सन गोठियाइस नहीं, न हाथ के पानी नी पीस, पार्वती बड़ा दुख हो गे। ये कइसे आँख मूंदा हे दाई? ये आँख मूंदे हे, एको घंटा उघारती, एक दिन, दू दिन ल कोन कहाय, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही, बीते अही। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर। ताली ला बजाओ, चुपे पथरा देवता बरोबर बइठे हो। कइसे? पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। ओला। यहाँ जगह नहीं, पूरा चुप्पे बैठे ला हे। सब ला ताली बजाना हे। नी बजाते पथरा के देवता हे का हो? कुछ कहो। पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले। घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे ऊपर में। चाची, चाची, चाची। अभी काकरो ऊपर थोरे कोनो खड़े हो हे दादा। कम से कम ताली ला बजाओ, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे। तरी तहन्नी। हाथ ला देख ले टांग, त कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? एको कनी भगवान बर बने ताली बजाओ। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। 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 जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। खड़ाऊ पहिरे, जनेऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। भगवान के जगह म आथो तो कम से कम नाम लगाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कतक दिन बीत गे शिव जी तपस्या में बैठे हे? 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ। 10,000 बरस ले शिव जी आँखी मूंद के बैठ गे। नावा नेवा नी लाने हे पार्वती ल ना, ओकर संग गोठियाए नहीं। कते नारी रही? तुमन रहू का? मुड़ी ल डोलाव, पथरा हो। कइसे? पति नी गोठियाही त जीवन बिताबे। एक दिन, दू दिन झन गोठियाए, वो छोकरी पल्ला भाग गे। ए रे माँ, खोसको तोरा संग कतको कही। हई? कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं ना? मुड़ी ल डाल रहा, कोंदा बने हे, हमन अउ बना डारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकने, एकने माँ वंते हो। सुंदर। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, माली, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? अइसे कहिके पार्वती रोए लग गे। अइनी, त दू ठन चीज देख डारिस शिव जी। का? एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा। मुड़ी के पार्वती कथे, ये संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेती। ते का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक ठन चीज अउ देख डारिस पार्वती का, ओकर जटा में एक ठन माई लोगन बैठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। घर वाली लाने शादी करके तेकर सन 10,000 बरस होगे, गोठियात नहीं। अउ घर वाला तरवा में दूसरा माई लोगन बैठे। अउ ओला देखबे सहिबे। कइसे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए। अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही। अउ ओला देख डारबे ता। अभी कइसे सीट ले कर देव? अइनी, ओकर फायदा उजार कर दी। मैं बइठार के कथों तोर जांगर नहीं चले। कते तू बहिनी बइठारे हे? अरे वो तो बहिनी वो कथा सुने ला आई, हम का जानत भाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती करेजा म आगी बर गे, आई, हमला बिहाव करके लाने हे, न गोठियाए न बतराए नहीं। अब ये कोन माई लोगन ला बइठारे हे अपन जटा म? एकर अगाध बुकिंग रहिस हे, त हमला शादी करके कान लानिस? यहाँ पार्वती प्रतिशोध होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक काम आखिर भारत ला पूछाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक दिन शिव जी तपस्या जाग गे गा, अउ जागिस ना, तब पार्वती कथे भोलेनाथ, कइसे? मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माई लोगन कोन हे? अब अघवा के तो बुकिंग रहिस हे, हमला शादी करके कहाँ लाने? यहाँ झगरा म तैयार हो गे दादा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, अइसे किहिस। एमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन माईलोगन हे तेला बता। त तिही पूछ ले न भाई, तोला शंका हे ते। एकर करेजा म आगी बरत रहय दादा। पति के, अइ नहीं, 10,000 साल ले गोठियाय नहीं। अउ घर वाला तरवा म दूसरा माईलोगन बइठे, अउ ओला देखही त करेजा म आगी नहीं बरही, घुसिया गे। हाँ, तो जटा म बइठे ते माईलोगन कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। तो जटा म बइठे ते माईलोगन कोन हे दादा? जगत पावनी गंगा। पार्वती कहे लगे, "दस वो बहिनी, तोर बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण तल बइठ जाते।" कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हे। कोन हे वो? अइसे किहिस गा। तब तो कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, जेकर करेजा म तो आगी बरत रहय। ये गंगा वो गंगा कथस किहिस, दोनों म झगरा तैयार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, माता माता मन में झगरा हो गे, त गा, दाई मन झगरा होथे नहीं। से फोड़थे। अउ तुही मन सको हमर पिराथे। त हमर छोटा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन जे घांव झगरा होथे, ते घांव अंगरी फूटथे। वो अंगरी घलो जानथे, अब फूटना हे रे कहि। त वो मुंह बाजत देरी हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा म बात ठन गे। कहे लगे, "फोकट के चैलेंज झन कर।" से कहा गंगा। कइसे? हाँ। शिव जी कथे, "हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे।" ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी कथे, "एक ठन अउ चीज हे महाराज।" कइसे? ये का मुड़ी म माला हे? संसार में हमर बेइज्जती करथे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, प्रेत ल जपथे। ये का मुड़ी म माला हे? ये का मुड़ी बता? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। शिव जी कथे, "पार्वती, जानना चाहत हस?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। कइसे? त सुन किहिस, कइसे? नहीं कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त का मुड़ी हे? तोर मुड़ी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "हमर मुड़ी हमर में फिट हे, अउ कहाँ मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम।" पुनरपि जठरे पुनरपि शरणम्। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गुंथ के मैं माला पहिरे। वन, टू, थ्री, फोर, gun, gun, अइसे किहिस। शिव जी मुड़ी माला पहिरे ते काकर? पार्वती के। आज तक ओकर असन कोनो गिरस्ती नहीं होई, न ओकर असन कोई बैरागी नहीं होई। कइसे? कतको सुंदर रहे पत्नी ह, पत्नी मर गे, त पति बर बेकार हो गे। है नहीं? हाँ, कतको सुंदर रहे पति ह, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। कइसे? लेकिन शिव जी संदेश देथे, देखव, सती जल के राख हो गे, है नहीं? तब ले वो पुजाय लाश ल धर के बइहा पगला बरोबर घूमिस गा, है नहीं? जे घांव मरे, ते घांव ओकर मुड़ी ला अपन अंग में लगा। देखव, कइसे? अभी कोनो पति मन ह उसने अपन घरवाली के मुड़ी ला रोहे का? कोई हो सकथे शिव जी सही गिरस्ती? त शिव असन कोनो गिरस्ती नहीं है, न ओकर असन कोई बैरागी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तोरे मुड़ी माला है पार्वती। तब तो पार्वती कथे भोलेनाथ, त मीच मरथों, मीच जनम धरथों, अब ते नहीं मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप। शिव जी कहे, तू सत्य कहे थी पार्वती। हाँ, मोर मरना नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम नाम के अमृत पान कर डारे हूँ। तब तो कहे लगे भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करस हो, अउ नहीं करस तब तो मोला मरही बना दे। प्रेम करते त महू ला अमर बना देते। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा। अरे मांगही तब देबे। अब तो कहा था प्रभु, अब तो मोला अमर बना दे। त गा, मोला कथा सुना देते भोला। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। भगवान की। शिव जी कथे, पार्वती, तोला अमर बनाहूं मैं, अउ तोला अमर बनाहूं तब एकर नहीं बने। इहां सांप हे, बघवा हे, बइला हे, अब ये मन अमर हो जाही, तेला पहिली तेला खा दिही। तब कइसे? चल हिमालय ऊंची चोटी, माउंट एवरेस्ट में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सांप ल हेर के भिंभोरा म डार दिस, बिच्छी ला डारा पाना म फेंक दिस। हाँ, अउ दोनों झन उतरत हे, आघू म शिव जी, पाछू म पार्वती, त नंदी खड़े हो गे, ठनन ठिनिन। चल महाराज, बइठ के गेट आउट, कोई जरूरत नहीं। अमर कथा सुन लिया, जेला पाबे तेन घूमे ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। मोला पार्वती कथा सुनाना हे। तब पहुंच गे ओ करा, बड़े जान विशाल बरगद के रूख हे, अउ उही में शिव जी बइठ गे, अउ पार्वती कथे, पार्वती, चल सामने में बइठ। देखव, सुनइया आघू में बइठे। कइसे? कहहिं सुनहिं बहु विधि सब संता। है नी? बोलइया के मुंह देखबे त कथा समझ आथे। कइसे? उसने त तो बइठे हन भाई, तुमन ला हमन देखत हन, हमन ला तुमन देखत हव, त कथा समझ आही। है नी? है नी? नहीं लागे कबे त एती मुंह करंव का मैं। समझ में पाछू देखबे त नहीं समझ सकत। त शिव जी आगू बइठार दिस पार्वती ला। चाहतिस ते ओकर धर्म पत्नी बगल में बइठार देतिस, नहीं। श्रोता त श्रोता संग बइठ आगू। पार्वती बइठ गे, त ओती जुवार बर रूख में चिरई मन कलोर करत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कलोर करत हे चिरई मन, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी चिरई, गोड़रिया चिरई, अउ सब जीव मन भगवान के नाम गात, नान नान चिरई। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहात हे। हमन नहीं समझन ते मन चांव चांव करत हे। भगवान के नाम लेते हर जीव, नान नान चिरई रहिथे। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहे। हव, हव। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, बिहनिया, मंझनिया, संझा, खेत खार जाबे त, श्याम, श्याम, अइसे कहात रहे। कतक सुंदर लागथे, है नी? एक ठन वहाँ बादर में चटक के कइसे दिखथे। हव, हव, लमगोड़ी चिरई कथे। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह। अइसे कहे, सिंह कथे त हम चटक जाथे। बादर में चटक गे का जी कहे के लई। है नी? अउ वो चिरई उतान सुतथे, रामायण में वर्णन हे ओकर। कइसे? अइसे गोड़ टांग के सुतथे वो चिरई। सोझ नहीं होय, गोड़ अइसे टंगाए रथे। अउ चिरई मन पूछिन, "ते कइसे अइसे टांग के सुतथस भइया गोड़ ला? हमन तो टांगथन ते उलंड जथन।" वो चिरई कथे, "तुमन नहीं समझत हो रे, कइसे अतका बड़ बादर ऊपर में टंगाए, अउ सब झन सुते हें, अउ गिरही त जब कहाँ जबो तेकर ले मैं इमे आ रहा जी, मोर गोड़ में।" चिरई के रोके सरग रुकही गा। रावण के अहंकार के बारे में उपमा दे हे तुलसीदास महाराज। ये चिरई जइसे वो ब्रह्मांड ला संभाल दूं कहाथे ना, तइसने रावण में एक झन वो मरत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिर में मृत्यु प्रदान होइस। हाँ, तो ब्रह्मांड ला चलाने वाला, ब्रह्मांड के नायक महाकाल भगवान शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वही आदि पुरुष हे, ओकर अंत वंत नहीं होय दादा। हाँ, जे ओकर पीछे लगही तेकरे अंत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी देखिस ते चिरई मन कलोर करत हे, अब बर रूख में रहे खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू अंडा पारे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू अंडा पारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दू ठन अंडा पारे रहे मिट्ठू हा, अब मिट्ठू अंडा पारे हे, तेमे शिव जी देखे लग गे, शिव जी देखिस ना। हाँ, हाँ। तब शिव जी कथे, "पार्वती, तोला अमर बनाहूं मैं, अउ तोला अमर बनाहूं ना, हाँ, त ये जीव मन ल मोला खेदन दे रहा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीव मन ल खेदन दे, अइसे कहि के लग गे, निकालिस डमरू, अउ बजाए शुरू करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू अंडा पार रहा हे, तेमे दू ठन अंडा, पीला निकले हे, एक ठन अंडा खोलहा हो गे रहा, मतलब खराब हो गे, जीव नहीं परे। शिव जी ओती डमरू बजाए लग गे दादा। दादा, डम डम डिगा डिगा। डम डम डिगा डिगा। डम में भूतलिया, प्रेतलिया, सांपलिया, हाय भोले, डम डम यार। हाय भोले, डम डम यार। डम डम डिगा डिगा। डम डम डिगा डिगा। दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी महाराज जइसे डमरू बजाइस हे, डमरू बजाइस, उड़े लग गे चिरई मन कथे, "अरे, शिव जी के संदेश हे, चलो, उड़बो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब चिरई मन उड़ गे, खोलहा अंडा माड़ गे उहाँ गा, वो थोरे उड़ही भाई, खराब हो गे। शिव जी कहे लगे, "पार्वती, ध्यान लगा, कथा सुनाओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हाँ प्रभु।" शिव जी बोले लगे, "श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम नर कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम।" पार्वती, मर्यादा पुरुषोत्तम राम अयोध्यापुरी में जनम लीन। दशरथ अउ कौशल्या, ओकरे घर में भगवान का अवतार होय। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहाथे। कइसे? त राम कथा होथे, भगवान कथा ना, ओकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। ये पक्का दुश्मन हे कथा के। हाँ? पार्वती कथा सुनाथे, शिव जी कहे रहा हे, ध्यान लगा कथा सुनबे कहे। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहाथे कि जम्हासी आगे गा। अइसे कहे। अउ जम्हासी आथे तहन, ओंघासी गरी कहिथे, "चल तू कही तो खटिया ठेकना बलाथे।" वो टूंग ले उठी घर धार जाही, बोला कथा वथा से मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे तब शिव जी कथा बोलाथे। हे नी? अयोध्यापुरी में राम के जनम होही, धर्म के स्थापना करही भगवान राम। हाँ, हाँ, पार्वती अइसे कहाथे, "हव स्वामी, हव नाथ," कहत कहत लथर नींद पर गे, अउ नींद परी तब कइसे? कथा चलत हे तब का होगे दादा? हे नी? खोलहा अंडा में जीव जी। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुने ला आथो ना, त सज्ञान बन के रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जगह में आथव, त बने सजग से कथा सुनव। पार्वती असन ले नी छोड़िस ओ घासी जमासी। हमर असन छोड़ही, ये अइसने मोरे असन कथा वाला बलइन गा। अउ कथा चलत रहा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंद के घलो कथा बोले के नहीं होय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंद के कथा बोलबे ना, हाँ, तब कई प्रकार के, हाँ, श्रोता जागरूक नहीं होय ना, बोलइया जागरूक नहीं होय। वो बंदना, ओकरे सेती में बंदना दान मूंदथों तहन उधार देथे। ये सुनइया कोई ठिकाना नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक झन मोरे असन कथा बोलइया ल बलइन, अब बलइन तब कहे लगे, कथा शुरू करिस बिचारा, आँखी मूंदे हे गा, देखिस त अब्बड़ जनता, तुमन बइठे हो तइसने, अउ शुरू करे हे वो, हरिचंद राजा, तारामती रानी, कहिके रोवत हे बिचारा। आधा बीच में आँखी उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन, है नी? वो कथा वाला कथे दाई, मैं कथा शुरू करेंव, गाँव भर के रही। कइसे? अब आँखी उघारथों, एक झन बइठे हा, ते बड़ा भक्ति ना। वो डोकरी माता कथे, गाँव कीर्तन वाला। वो बने किहिस होही। काय दाई, त मैं तोर कथा वथा सुने बर नहीं बइठे हूँ। त मैं तोर भक्ति न कथों दाई, सब झन कहिथे ते तहूँ चल देते। कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नहीं बइठे हूँ महाराज, त कार बइठे हा? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार के उठते थम धर के जाते कहीं बइठे। त कथा सुने ला आथो ना, त दूसरा के माध्यम से मत बइठो भाई, अपने बर बइठना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। शिव जी कथा बोलत हे, पार्वती के नींद पर गे, अउ नींद परिस त भोलहंड जीव पर गे। तगा, जेमे जीव नी परे, ओकर माता छोड़ के चल दे रहिसे। कथा के प्रभाव देखाव, वो भोलहंड जीव पर गे, अउ मिट्ठू अंडा फोर के निकल गे, तइसने ये दे। हमू धरे हन, हमर गाँव, इहाँ कहाँ खोजत रहे? मिट्ठू, है नी? भोलहंड जेमे जीव नी परे, तेमे राम कथा शिव जी बोलिस ना, ततक पावर में जीव पर गे दादा। अब भोलहंड फोर के निकल गे, तरी ल देखिस ते शिव जी कथा बोलत हे, माता पार्वती के नींद पर गे। ए जीव कथे, हे भगवान, अतका बड़ शिव जी जगत पिता है, अउ कथा बोलत हे, त हुंकारू मैं दे देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? हाँ, हुंकारू मैं दे देथंव। त शिव जी कथा बोलत हे, राम जी धर्म की स्थापना करे पार्वती, त पार्वती तो नींद परे, त ये का कहाथे मिट्ठू हा? हव दादा, अइसे, अइसे। हाँ, शिव जी कहाथे, रावण अधर्मी नाश करी भगवान राम हा। हव दादा, अइसे, अइसे। अउ घेरी बेरी दादा कहिस मिट्ठू ना, तब शिव जी कथे, अरे, ये दादा कहइया कोन हे दादा? पार्वती, शंकर जी कही, स्वामी कही, भगवान कही। अब ये ददा कथे तो कोन हे? हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। अब बट ले आँखें उघेर के देखथे, पार्वती नींद पर गे, घुसिया गे पार्वती बर। ए पार्वती, झकनका गे पार्वती, आई, हमन नींद पर गे रही तई। ई गोठ हे माता मन के, है नी? आई काली गिरे हे, कथा सुन लाई, नी क्यों तई? आई कथे तहन तई कथे। ये पोगरी गोठ। पार्वती कहे लगे, महाराज, मोर नींद पर गे रही, तोर ध्यान लगा कथा सुने के हंव का? कइसे? तो नींद पर गे, तोर से भी दूसरा जीव अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बता रहे हंव, कथा जे सुनथे, वो जीव अमर हो जाथे। हई? वो ददा कहाथे पेड़ में रहा, पता लगा, हुंकारू मत देबे किहिस। फेर शिव जी बोलिस गा, दुनिया उद्धार करे बर राम जी के अवतार होय पार्वती, त एकर तो आदत रहा बिचारा के। हव ददा, अइसे किहिस गा। हव ददा किहिस त शिव जी कथे बा, ये ददा कहइया बड़े रूप में हे ददा। तब तो पिनाक त्रिशूल लाग गे, दे लग गे शिव जी। ओकर त्रिशूल के नाम का हे? पिनाक त्रिशूल। तब त त्रिशूल का से बने शिव जी के? शिव जी त्रिशूल का के? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, धुन लकड़ी के। वाह, वाह। शिव जी त्रिशूल का के बने हे कथो? अरे सोन के, चांदी के, तांबा के, धुन लोहा के, लकड़ी के, कोन से धातु के बने हो? शिव जी धनुष ह, न लोहा के नहीं होय, न चांदी के, न सोना के, न लकड़ी के, त का के त्रिशूल ह? आदमी हाड़ा त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा त्रिशूल हे ददा, त कते आदमी हाड़ा म अतका पावर हे, जेला देवता मन हथियार बना के धरे हे, त दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि अपन शरीर ल दान कर दिस। कइसे? अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वज्र कथे नी, इंद्र देवता धरे, ते दधीचि पक्ति, रीढ़ के हड्डी में ज्यादा पावर। एक वज्र दिही त ओकर बबा नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओमे जीव पर गे हे। कइसे? दधीचि, हाँ, ऋषि महात्मा के ओकर हाड़ा से बने त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती आदमी हाड़ा ला कोनो फेंकाए पाबे, मर गे तोला पाड़ दे, नहीं तो लेस ले। है नी? अउ दूसरा हाड़ा ला पा जाबे, कुकुर माकर के लंते तंते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मइनसे हाड़ा नहीं मिले, मइनसे हाड़ा बड़ा कीमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, ता, ये दिल देखान वो। ओला देखत हव। आए बिचारी कथा सुने बर, त ओला देखत हव। ये माता मन के गोठ कहाँचो नहीं सिरा। तीन ठन गोठ, चाहे कथा में जाए, चाहे बर बिहाव में जाए, चाहे फंक्शन में जाए, है नी? सबले पहिली दूसरा के लुगरा ल देख। आई कतका के मने बुझलुत ले हे। ये तो तीजही हे। त कइसे ना आवत दिखथे, डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ दूसरा को, का साग खाए बहिनी कथे, रखिया बरी मुर्गा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका हे, तो ये पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कइसे? अभी आओ कथा में, तब दूसरा ल झन देखाव भाई। आदमी के देखना हे कबे तबे फेर गए, वो तो देखाई में भुला जाबे। कथा ल काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। दधीचि हाड़ा से बने, ओमे जीव पर गे। पिनाक त्रिशूल आज्ञा दे लगे शिव जी। पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अब तोरा चले जाना, तोरा चले जाना। तुरंत जाकर रे, तुरंत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर प्राण हर लाना, प्राण हर लाना। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिनाक त्रिशूल कथे रे त्रिशूल। कथे काय भोलेनाथ? वो हव ददा कहत तेकर प्राण ल हर के लानबे जा। कथे हव प्रभु। उड़े लगे त्रिशूल गा। अउ उड़ी तब मिट्ठू कथे हे भगवान, मैं कहीं पाप नहीं करे हूँ। कथा म सहभागी बन गे हूँ। अउ महाकाल मोला मारे बर त्रिशूल भेजत हे। अब जेला शिव जी मारहूँ कही तेला कोन बचाही? ये उड़े लगे गा। अउ उड़त उड़त भगवान राम के आराधना करे लगे, प्रभु राखे राम के लेगे कोन, अउ लेगे राम के राखे कोन, मोर प्राण ल बचा दे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले उड़ा। रघुनाथ मैं अनाथ हूँ, सब ल गाना हे। हमरो पीछे में काल ह दौड़त हे। कब मरबो तेकर कोई गारंटी नहीं। हाँ? त गा, एकरे सेती हर समय भगवान के नाम में ही बिताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हौ, रंग रंग के बीमारी, रंग रंग के कई प्रकार के दुर्घटना, कइसे? जवान लागे, बूढ़ा लागे, बालपना लागे, कब मृत्यु होही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। उमर सबले कम हे हमर मन के। हौ, अउ बताए पहिली दिन, हौ, 60 साल ह बोनस वाला हे। दूसरा के जीवन ल जियत हन। कइसे? हौ, सतयुग में आदमी के उमर कतका रहिसे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हौ, सतयुग में आदमी, हौ, इधर खसको हे, कक्कन। ऐ? ये खसके ल कहाथे, कथे। हौ, एको कनी अउ गरम ही कहा। आज तो गर्मी के मारे हालत खराब हे ददा। ऐ नी? सुनइया कोई ठिकाना, बोलइया कोई ठिकाना। अउ पंखा काम नहीं करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हौ, तो मैं इसने गर्म शरीर। प्रेम से बोल दुर्गा। ठंडा गरी, कतको ठंडा करे, सब स्वेटर कंबल ओढ़े रही, तो मोला गरमात रथे। हौ, मैं ठंडा गरी पंखा लगवात, तब कथा बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, हाँ। जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पिनाक त्रिशूल ल कथे, जा रे, ओकर प्राण ल हर के लान। ये उड़े लग गे, उड़त उड़त भगवान ल आराधना करत हे, प्रभु रघुनाथ मैं अनाथ हों, तार ले मोला, दीन बंधु दीनानाथ, सब कथे तोला, मालिक कृपा कर दे। कइसे? जीवन में हमरो पीछे काल ह दौड़त हे। कब, कब का होही, एकर कोई ठिकाना नहीं। बीमारी के रूप में, दुर्घटना के रूप में, कइसे? अभी कम बड़ संकट आ रहिस, वो कोरोना हे। नानमुन कोरोना, त गा, अब मइनसे पर आ रहिस, यहू सोचव। मइनसे पर भगवान महाकाल समझाय, देखव रे, जियत हो ना कलयुग के, कम से कम, हे नी, भगवान के नाम लेते रहो। उही काल ले कहूँ ज्यादा शंकर जी पूजा शुरू होय। कोरोना काल ले, हाँ, महाकाल के पूजा। त नाम नी गाबे त सोच ले रहा। कोरोना धार रहेगा, कहीं, कहीं, कहीं नहीं। कई झन, हाँ। अब मइनसे पर आय, हम सोचव, क्वारंटाइन में रखे रहे हमर गाँव में, स्कूल में, झिल्ली में देगा भात ला। हे नी? झिल्ली में काला काला खाबे, कोंटा कोंटा बांच जाय, तेला फेंके, अउ फेंके तेला कुकुर देखत रहा। हे नी? कुकुर दौड़े, मैं कहा, हे भगवान, ये मन मरही, मरही, ये का खात हो? एक ठन कुकुर नी मरिस। कोरोना में, कोरोना, सब झन ला कोरोना होय, सबो जूठा ल खा के वो कुकुर हा, वो हा डामर रोड में सूत दिस। आ ट्रक चलत चलत चपक तो हिम्मत हे देखे। न ओला मास्क के जरूरत हे, हे नी? न ओला वैक्सीन के जरूरत हे। कुकुर ला लगे वैक्सीन के डोज लगे। अब मइनसे मन ला, वो तो बेधाई मन ठिकाना जम गे। मोर एक डोज अउ बांचे बहिनी, कथे, हव, हव। मौत ह देख कइसे आथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। कई झन डर में मर, कई झन संस्कार में मर, बीमारी में बहुत कम मरे। बाप बेटा हवे, महतारी हे, महतारी कोरोना होगे तो बेटा पानी नहीं दिस गा। ये दो, दवाई लुका ले खा ले, झन छू रे बोला। मरे जुवान तो पानी पी के ही बेटा पैदा करे का, वो तिरस्कार में मर गे, हे भगवान, मोला एक गिलास पानी नहीं दे बेटा, तो का जी रहूं कहीं। कई झन तिरस्कार में बीमारी में कम मरी, तिरस्कार में ज्यादा मर गे, अउ कई झन मन हॉस्पिटल में भर्ती करी नहीं, परिवार के, हे नी? हाँ, तुरंत मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सब बेटी बेटा ओकर सेवा नहीं करी, त डॉक्टर के ठेका नहीं हो, सेवा नहीं करे। वो तो अपने डर के मारे तो मरत बेचारा। कइसे? काला वो चेकअप करही, काला दवाई दिही, काला छी। अइसे? अउ जे मन घर में रही ना, देखे यही मारबो, मारबो। अइसे कही ते मन पांच, हाँ? हमर घर खुदे रही ने, क्वारंटाइन में। हमन बताबे नहीं करे। अब कोई लइका नहीं रोके, चलो, चलो, बैठो, बैठो। नवरात्रि समय रहिस, अब जोत जलथे हमर घर, एक घर जंवारा बोए रही, हमर घर घरे घर के कलाकार मन सब भजन सेवा करके हमन निपट जा, अउ ओकर घर कोई नहीं जाएगा क्वारंटाइन टाइम तक। हे नी? जंवारा नहीं जागिस हमर गाँव, जंवारा नहीं जागिस, कइसे करबो? पंचमी मनाई। हाँ, हाँ, आइन हमर घर तब महाराज, हमर घर तो सेवा करइया नहीं आय, वो जंवारा नहीं बाढ़े। मैं कहेंव, मैं हूँ। अतकी बबल लइका हमर घर के सब ल धर के गेंव मैं, चल, चल। ओ सैनिटाइजर, मच्छी, यहाँ बड़े सैनिटाइजर ल धर के आए ना मन। मारना होई त मारही, अउ जियाना होई त जियाही। कइसे? अतकी बबल लइका ल धर के मैं गेंव, जे अइसे ताली बजाए नहीं जाने तेला। हव, हव, हमन, हे नी, घरे घर के जेन वो सेवा करेन, तब वो जंवारा जागी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कृपा भगवान, ओकरे कृपा हे, आज जगह जगह जात, जात माता दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त भाई, प्राण ला सोच के काम करबे, तब तो भगवान विश्वास करही। कइसे? अब प्राण के मोह करत हे, ते आदमी कोनो बेड़ा पार थोड़े होही। हाँ, हाँ। राखे राम के लेके कोन? अब लेके राम के राखे काम। कर्म ला बना के राखव, अउ कर्म अच्छा रथे, तो भगवान ओकरे साथ देथे। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, 1 लाख साल जिए। भगवान कथे ज्यादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो हड़क लगत ले तपस्या कर।